अब कुछ दिन पहले बस पूजा और त्योहार सामने पहुंच चुकी और डुअर्स में बनस के लिए काफी ज्यादा मतभेद होते और मैं देख सको थी बनस को समस्या आज तक डुअर्स में समाधान नहीं हो पाई रहे। का है कि पीछे कारण? जैसे कि आज हम 31 नंबर हाईवे ग्रासमोर, नगरकटा अंतर्गत ग्रासमोर कर जे मुख्य मोड़ है, वहाँ खड़ा हुई, जहाँ चाय बागान का जितना श्रमिक होना है, आए के नेशनल हाईवे के ब्लॉक कर रहे हैं और हम इनका पीछे देख सको थी। एक तरफ पहाड़ में कुछ बीजेपी नेता, एक हम कुछ दिन पहले ही स्टेटमेंट एक वाली प्राइम चौधरी ही रॉयल के अपडेट दी रहे कि एक बीजेपी नेता समर्थन में आए के, श्रमिक बनकर समर्थन में आए के हाई कमान कर भी बात नहीं सुनबो, न कि श्रमिक बनकर से सटीक बोनस एक उद्योग पड़ी के कायला। और 2 वर्ष का जहां अनुयायी मन, अगुआ मन, नेता मन एक बार भी आए के सामने स्टेटमेंट नहीं दिया है। ये सही बात है कि काल की आई जी भीड़, आई जी ब्लॉकेज हमें देखे पड़ थी, ओहे ओहे चीज कर कारण हो एक पाई रहे। हमें देख सको थी, काफी लंबा यहाँ ट्रैफिक जाम हो चुकी है और जितना भी क्षेत्र कर मजदूर बनाए, आज यहाँ एकत्रित हो चुके हैं, अपन इंसाफ कर लगिन, अपन बोनस कर लगिन, जो उनका हक है, अधिकार है। यहाँ जो नगरगढ़ पुलिस है, वो भी घटनास्थल में पहुंच चुके हैं। यहाँ काफी ज्यादा भीड़ हो चुकी है और यहाँ हर एक गाड़ी का चेक होते, फिर पार कर जाते। जहाँ पेशेंट है या स्टूडेंट आना है, से मन के पुलिस मन जल्द से जल्द पार करवाए कर प्रयास करते हैं और भीड़ के जल्द से जल्द हटाए कर प्रयास करते हैं, लेकिन भीड़ हटे कर नाम नहीं लोगे। काली की मन कर से मुख्य मांग है बोनस के लिए, आज तक समाधान नहीं हो पाई रहे और लगातार इनका डिमांड है कि बोनस इनके जितना परसेंटेज में मिले चाहिए, वो परसेंटेज में एखन तक नहीं मिले पाई रहे। और महिला मनकर भी यहाँ हम जमाड़ा देख पड़ती, यूथ मनकर जमाड़ा देख सकती। है छोटे बड़का बगान में होगा 16%, 17% जो होता है। हमके बगान में इतना बड़का होगी का का नहीं होगा होते। हाँ? हमिन कर नेता मैंने सबको हम 10% बहुत देवत रहे, सेकर हमके बतला भी नहीं। और एक हम जब बड़ा साहब तो कह रहे कि 16% मैं पास कर दी हूँ, तो नेता मन तो नेता मन घूस खाए नेता कि मन नहीं? घूस खाए। नेता मन बड़ा काम रहे। ये बात के क्या बतला कि नेता मन पैसा खाए रहे के? वो पहले से ही बड़ा खाए रहे। साहब पहले बड़ा से साहब खाए रहे। अथी में ढुकिया में चेम्बर में सेकर बड़ा साहब पूछ कर कि 16% में पास कर दियो न कि तूनी जे लेबर है से मन तूनी अथी मन के खा के पैसा दे दो। तो बड़ा साहब को बतला कि रोड मन का 16% बोनस के पास करल जाए? हाँ, पास करल जाए। लेकिन एखन नहीं मिलो थे। नेता मन 6% खाए दी है। ई बात के के बतला कि नेता मन सब पैसा खाए रहे? हाँ, जब हमें घेराव करे जा रही ना पैसे ने घर से नेता मन पूरा रोक छोक करा था। तुमने नेता है कि तुमने के नेता गिरी दिखाला हेन तेन के पूरा कहता है हमें। कितना मन तक मजबूर हो गया कि आज तोनी के नेशनल हाईवे 31 के जाम करे पड़ला? हमन के इतना हद तक मजबूर करल जा है कि हम इनके सही तरीका से पेमेंट भी नहीं मिलेला और हर साल कर नियम है कि बोनस आवेला, 20% तक बात होवेला, लेकिन 18, 16, 15 इस सब में उतर जाला। तो इंसान हमिन लेबर है कि हमिन पत्ती तोड़ के देवेला, हमिन कितना तक देवेला, ये सब हमिन नहीं जानिला। हाँ, नेशनल हाईवे में पब्लिक ट्रांसपोर्ट का साथ साथ मिलिट्री का गाड़ी जाते हैं, एम्बुलेंस जाते हैं, जहाँ पेशेंट मन भी आए, स्टूडेंट मन भी आए। कितना देर तक नेशनल हाईवे के बंद करवा रहे? ये के तो हम गारंटी देवे नहीं सकबो, कितना कितना देरी तक हाईवे तो जाम रही, लेकिन मैं चाहो ना कि पब्लिक हम इनका साथ देवो। राउरे में का चाहिए लाइक विशेष करके? मतलब रास्ता ब्लॉक कर रहा है, बहुत बड़का बात है कि काली हम रास्ता इनकर- ब्लॉक है, मतलब बहुत बड़का बात है। तो राउरे में कितना देर तक रास्ता ब्लॉक करवा? हम इनके बात जब तक हम इनके पास नहीं कर लग 16%, तब तक हम इन रास्ता जाम करे। 16% का जब तक हाँ, तब तक जाम करे नहीं। 16% दो के हाँ, नहीं रोकबा? नहीं। कहाँ कहाँ से आदमी आए? हम इनकर पूरा ग्रास मोड़, 1200 लेबर ग्रास मोड़। दर्शकगण, राउरमन के प्राइम चौधरी यहाँ अपडेट देख चल। विशेष करके हम इन स्थानीय मजदूर मन से खड़ा ही और जवाब सुने कर प्रयास कर थी, लेकिन यहाँ संतोषजनक जवाब कोनो नहीं मिलो थे। काले की 16% देकर बात रहे मैनेजमेंट द्वारा, ये बात के मजदूर मन एखन का होता है और कुछ दिन बाद ही जब पैसा ढुके लग तो वो हिसाब किताब कर हिसाब से 10% का हिसाब से बोनस ढुकोते क्या होता है, लेकिन 16% बोनस नहीं ढुकोते। और एखन कुछ क्षण पहले ही पुलिस और मैनेजर इमन से बात करत रहे और पुलिस मन के द्वारा इमन के रास्ता हटाए के और क्लियर करके बात कर गेलक और मैनेजर तो कहला कि तोनी के रास्ता हटाए के पड़ी। और जब इमन पूछला है कि बोनस हमनी के 16% काल नहीं मिलते, तो कहल गेला कि 10% लगिन बात हो चुके है। और यहाँ एखन करके विशेष करके ट्रेड यूनियन जेमन लेबर कर हित में रह के काम करें, लेबर कर दुख सुख के हाई कमान, अपन सरकार, अपन ऊपरे तक पहुंचाना, लेकिन उमन एखन तक यहाँ नजर नहीं आता है। ब्लॉक प्रेसिडेंट, जिला सभापति और जिला समिति और पंचायत समिति सभापति और एसडीओ, बीडीओ केहो भी यहाँ एखन नहीं पुगे। फिलहाल करके स्थानीय जो पुलिस स्टेशन से पुलिस मन है, नगरगढ़ पुलिस, वहाँ का ऑफिसर मन यहाँ पूछ जो है और मैनेजर के साथ एक मजदूर मन से बात करता है। हम इन इन्हें उन्हें बात नहीं करी। प्राइम चौधरी डायरेक्ट डायरेक्ट राउर मन से पॉइंट टू पॉइंट अपडेट दीवी। हम यहाँ बात करो एगो लेबर से, जेकर से हम जाने का प्रयास करो कि वाकई में किस तरह का बात सामने आला कि जीवन मजदूर लग रहा है नेशनल हाईवे 31 के रोके के लिए। और यहाँ एम्बुलेंस जाते हैं, मिलिट्री गाड़ी जाते हैं, पुलिस गाड़ी जाते हैं, पब्लिक ट्रांसपोर्ट का मेन रूट है के सिलीगुड़ी जाए के लिए, जो कि नॉर्थ बंगाल और डुवर्स का मुखिया सिटी है के, जहाँ की हमें ईस्ट साइड में दिखना जाएगा और वेस्ट साइड में दिखना सिलीगुड़ी, लेकिन वही रूट के बांध कर देवल जाए। और ये जो बहुत बड़ा समस्या है कि स्थानीय पुलिस में एखन तक रोड के क्लियर करने नहीं सके। तो हम बीच में एक दीदी उपस्थित है, हम इनके जाने का प्रयास करो। दीदी, प्राइम चौधरी में राउर का स्वागत है। विशेष करके हम जाने चाहो कि राउर मन के का 16% देकर बात कर रहे हैं मैनेजमेंट? हाँ, करल रहे, पास हो रहे। पास हो जा रहे कल नहीं? फैसला हो जाए रे पास, हाँ। लेकिन लेकिन का होला, लेकिन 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 डिटेल में बताओ। लेकिन का होला कि आइजमन के रोड जाम करे पड़लक? 16% देकर बात रहे मैनेजमेंट के दौरान, नकल नहीं मिल रहा। 10%, हाँ। और ये बात के काल के जानला रहो? अकाउंट में ढुकला, केकरा 2000, केकरा 5000, तब जान ले। अगर 16% मिलता खोले, कितना तक ढुकता पैसा? 16% ढुकता कले 13,000, 12,000 उतना पुगता। 13, 14। हाँ। ई बांस कर का, ई बांस का समस्या हर साल हो? 13, 14 हो जाता, 15 भी पुग जाएला पूरा। इमन कर कहे के कि 16% बोनस अगर मिलता तो 13, 14, 12 हजार रुके कर संभावना रहे। लेकिन ये तो ऑब्वियसली 10% का नतीजा है कि 2000, 1000, 3000 ऐसे ढुको थे और ये तो वाकई में संतोषजनक से बोनस ना लगे। जे नेता मान भीतरे भीतरे का बात कह रहे हैं, नहीं कह रहे हैं, आज लेबर के पता ना है और लेबर आज मजबूर हो जाए रास्ता में उतरे के लिए और ये दुख कर बात है के। और भी बात जाने का प्रयास करो कि यहाँ का ट्रेड यूनियन के माना है, जे माना आज नाकाम हो चुका है लेबर मन के सुविधा देवे के लिए। दुईठा तलब भी नहीं दे है, एक महीना हो जाते। अच्छा, दुईठा। बोनस भी नहीं दे है। कौन महीना? तो कोनो नहीं देवत है। नहीं। तो ऐसे में तो बगान चलेंगे। हाँ, मजदूर जिंदा रही तब तो कमाए। पेट में दाने नहीं रही तो का नहीं कमाए? पिछले 15 साल से टीएमसी का सरकार है पश्चिम बंगाल में और सेंट्रल में पिछले 15 साल से बीजेपी का सरकार है। का वाकई में सरकार में दाम रखी के लेबर मन का समस्या का समाधान करी? आज मजदूर मन कर बात सुनो भामिन। अरे, की कर लगन बड़का होत है, खाना कोनो नहीं खाए। आइज हमीन रोड जाम काले करली, कोई बड़का हमीन का खड़ा नहीं होला। तो आइज हमीन सरकार मन तक बात फूगी कह के हमीन रोड में उतरली, तो पुलिस कहा थे, तुहिन हाई रोड के काले जाम कर रहा है। तो हमीन कर कोई सुनवाई नहीं करवाए, तो हमीन रोड जाम करब तब की सरकार तक फूगी बात कह के हमीन रोड जाम कर रही। आज हमीन कपड़ा पिंधे के नहीं सोचत ही नहीं, काले की हमीन के खाए के लिए दाना ना के, काले के सामने त्योहार आई गया। ये वाकई में दुख कर बात गए। दर्शकगण, राउरमन के प्राइम सदरी यहाँ अपडेट हो थे। कुछ दिन पहले ही प्राइम सदरी राउरमन के विशेष अपडेट दे रहे कि पहाड़ का एगो बीजेपी नेता स्वयं खुद कहो थे कि बीजेपी का हाई कमान भी की कि मोय यहाँ से जे एक दिन का स्ट्राइक हो सकले, 24 घंटा का स्ट्राइक हो सकले, वो हम करो तब तक जब तक लेबर मन के इंसाफ नहीं मिली। और डुअर्स कर नेता मान, बीजेपी, टीएमसी, कांग्रेस, चाहे जितना भी ट्रेड यूनियन कर अगुआ मन है, आज यहाँ विस्तार नहीं दोता है लेबर मन कर कहे कहे। कोई भी नहीं आया है, कोई भी नहीं आया है, कोई पार्टी का नेता नहीं आया है। दर्शकगण, बहुत दूर हो चुके, बहुत लेट हो चुके, 2 घंटा हो गया करीब और मेरा जाके लॉ एंड ऑर्डर पे आपकी नियर लागत है। काले की पुलिस प्रशासन ऊपर काफी ज्यादा दबाव पड़ी। नेशनल हाईवे 31 जाम हो चुके, काफी देर से जाम हो चुके। एम्बुलेंस के डिस्टर्ब होते हैं, स्कूल गाड़ी मन के डिस्टर्ब होते हैं और जितना भी इमरजेंसी गाड़ी है, मिलिट्री गाड़ी, फायर ब्रिगेड या फॉरेस्ट डिपार्टमेंट, वो सब गाड़ी आगे कर संभावना लगातार बढ़ते जाते। अब देखे का बात है कि कितना जल्दी समस्या समाधान हुई और हालत के सामान्य करल जाए। तो नागराकाटा पुलिस पे भी काफी ज्यादा जिम्मेदारी और इस टाइम नागराकाटा पुलिस घटनास्थल में पहुंच चुकी है, जहां स्ट्राइक करल जाए। और यहाँ हमें देखे सको चाहिए और जे ग्रासमोर चाय बागान कर मजदूर मन है, उमन बीचों बीच सड़क कर बीचों बीच खड़ा है और हाटे कर नाम नहीं लेता है और टस न मस नहीं होता है। वाकई में आइज स्थानीय नेता अगुआ मन कर तो हालत खराब हुई नियर ही लागत है, काली की उमन से आइज ऑन the spot जवाब मांगे कर प्रयास यहाँ मजदूर मन कर द्वारा। जुड़ल रहो प्राइम सदर के साथ। प्राइम सदर लगातार और मन के अपडेट दी।